ହଲ ବୁଲୁଅଛି ହଲିଆ ନଥାଇ ଇଚ୍ଛାରେ ହେଉଛି ଚାଷ। ହଲ ବୁଲୁଅଛି ହଲିଆ ନଥାଇ ଇଚ୍ଛାରେ ହେଉଛି ଚାଷ। ପୁଅ ମଲେ ବହୁ ବିଧବା ନୁହଁ ଏକଥା ବଡ଼ ସନ୍ଦେଶ। ସେନକେ ବହିଲେ ଦୁଇ ମୁହଁ ସେ ଧନ ବହିଲେ ଦୁଇ ମୁହଁ ସେ ଧନ ନ ସରଇ ବହିଲେ ସଭିଏ ରାଜ୍ୟ ଲେଉଟି ପୁରଇ ସରିଲେ ପୁରଇ ମୋର ଏମନ୍ତ ଭଣ୍ଡାର ତେଣୁଟି ଦୋମୁହିଁ ନାମ ବୋଲି ସିଂହ ଦ୍ୱାର। ବହିଲେ ଦୁଇ ମୁହଁ ସେ ଧନ ନ ସରଇ ବହିଲେ ଦୁଇ ମୁହଁ ସେ ଧନ ନ ସରଇ ବହିଲେ ସଭିଏ ରାଜ୍ୟ ଲେଉଟି ପୁରଇ ସରିଲେ ପୁରଇ ମୋର ଏମନ୍ତ ଭଣ୍ଡାର ଶରୀର ଜ୍ଞାନ କଥା ତେଣୁଟି ଦୋମୁହିଁ ନାମ ବୋଲି ସିଂହ ଦ୍ୱାର। ଦୁମୁହା ବେଲେ ଆମର ନାସା ଦୁମୁହା ନୁହେଁ ସେ ନାସା ଦୁଇ ମୁହା ଇ ନାସାଟା ଚାଲୁছে ବୋଲି କରି ସୁତା ଧାରେ ପବନ ବହୁଛି ବୋଲି କରି ବହିଲେ ଦୁଇ ମୁହଁ ସେ ଧନ ନ ସରଇ ବେଲେ ଯେତେ ଦିନ ତ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ସରୁଥିବା ମଣିଷ ଜୀବନଟା ଥିବା ସେ ଧନରୁ ସରିବ ନାହିଁ। ହଁ ସଂସାର ସିନ୍ଧୁ ରୂପେଣ ମୀନ ରୂପେଣ ମାନବା ଜଞ୍ଜାଳ ଜାଳ କାଳ ରୂପେଣ ଧୀବରା। ଇ ସଂସାରଟା ଗୋଟେ ସମୁଦ୍ର ଆଉ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଯେତେ ଆମେ ମାନବ ଜନ୍ମ ହେଇଛୁ ସମସ୍ତେ ଆମେ ଗୋଟେ ମାଛ ଲେଖେ ମାଛ ଇ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଆମେ ମାଛ ଖେଲୁଛୁ। ଆଚ୍ଛା ମାଛ କେ କିଏ ଧରସି ମାଛ କେ କେଉଁଟ ଧରସି ମାଛ କେ କେଉଁ ଆମ୍ବଡ ବି ଧରସି ନାଇଁ ନାଇଁ ତ ଆମେ ଯଦି ମାଛ এটা যদি সমুদ্র হয় বলে আমার কেউট কি জানিছ কেউটটা তো আম্বড় যমরাজা হ্যাঁ যম এটা গরি খেলিছে হ্যাঁ যেতে বেলে আমার ঠুকমা ফক করি উপর খিচে এ মা সবসে চালাক মাছ ভিতর মুই যেতে চালাক হেলে বি তুমি উপর के जीवो एखा बोले मैं क्या चालाक माछ जास केनते तुरु बेल ভিতরে থুরি হেসা तुरु तेले बोले गरीबी नहीं যেতে চালাক মাছ হইতিলে মধ্যে ই নাসাটা দুই মুহা নাসা চালুছে বলি করি জীবনটা থিবা যেতে বেলে আমার নাসা বন্ধ হই ଯିବା ই দুই মুহা বাট ছুটি হই ଯିବା বলে আমকু জম লোককে দিনে না দিনে যাকে পড়বা আসছু একলা হই রে পাগলা জীববি একলা হই আর গলা বেলে কেহি সাঙ্গে নাই যাওন জীব তুই মশান ভই আসিছু একলা হই রে পাগলা জীববি একলা হই গলা বেলে কেহি সাঙ্গে নাই যাওন জীব তুই মশান ভই আরে অবধা মন আরে পাগলা মন দিনে ন ভজিল রাম নাম রে দিনে ন ভজিল রাম নাম রে আরে পাগলা মন মন্ডলে জন্ম হই দেবতা হেলে মধ্য মরই ই কলি যুগর আয়ুষ হেলা 4,32,000 কিন্তু মনুষ্যঙ্কর অন্য অত্যাচার যেতবেলে বড়ি যা কলি যুগর আয়ুষ কমি যা তো সন্থ কবি ভীম ভই এবং অচ্যুতানন্দ মহাপুরুষ কহিলে কাই বলি আগ ভৈরবী ডাকরে পৃথিবী কম্পিব লোকে হইবে বিনাশ ভৈরবী ডাকরে পৃথিবী কম্পিব লোকে হইবে বিনাশ 64 যুগনি খরপর কুজনি বুলি খাইবে মাউস শোনা শোনা মোর ভাই আজ্ঞা ধর্ম তো রহিব নাই যে শোনা শোনা মোর ভাই
ଯେତେବେଳେ ମଣିଷଙ୍କର ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର ବଢିଯିବା ବଢିଯିବା। ମା ଦୁର୍ଗାଙ୍କର 64ଟା ଯୁଗ୍ନି ଗାଁ ଗାଁ ବୁଲିକରି ଭୈରବୀ ଡାକ ଦେବେ ହଁ ତ ଦେବୀ ଦୁର୍ଗା ମାନେ ମଣିଷଙ୍କର ରୁଧିରକୁ ଖାଇ ବସିବେ ଖାଇ କଣ? ଭାଇ ପୁଆଲର ନେ ଖାନ ମଣିଷଙ୍କୁ ଖାଇବେ ଦେବୀ ଦୁର୍ଗା ମାନେ ଯେତେବେଳେ ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାର ବଢିଯିବା ଆର କାଣା କାଣା ଘଟିପାରେ ବୋଲିକରି କବି ମାନେ ଲେଖି ଦେଇଛନ୍ আর কাଣା ঘটবা আগ বাপা সাঙ্গে ঝিও বিরতি করিবরে ভাই সঙ্গতে ভৌণী আগ বাপা সাঙ্গে ঝিও বিরতি করিবরে ভাই সঙ্গতে ভৌণী চাখণ্ড পাই ভাই ভাই মুন্ড ভাই পকাইবে হাণি শোনা শোনা মোর ভাই আজ্ঞা ধর্ম তো রহিব নাহি যে শোনা শোনা মোর ভাই কাহা গো हाँ नारी शिक्षा कथा तो कहीं और होती से हो তুমি পলাবো বেলে আমি নে हमें सकाल पर तो केंद्र से कर में कहो तुम्हें मन थिबे बेले तो हमें प्रोग्राम তুমি এতে 5 মিনিট 10 মিনিট নে নে ওথিব বলে আমি কাহারি করছিম हाँ आमर जेन बापा लिखिथिले आर दोहरई छन जे हल बुलु अछि हलिया नाही चास चास होछि इरा गोटे काण इटा भी से जीव परम এটা বি জীব পরম आमर ई शरीर मध्य रे 12 बाटी बिल अछि আছে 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 हल किए नंगल किए খাই গো हल हैला जीव एवं परम পরম इ जीव परम मिसी करी भितरे चाष करूछन जेते बेले जीव एवं परम एका संगरे मिसी जिबे इ प्राण इ घट के छाणी करी प्राणटा उड़ी उड़ी जी जिबा। हलिया नै ना किंतु আপে আপ আনা জানা হচ্ছে পবন কে ইতাকে चाष পুরনে चालीछि চাষ চালিছি जीव परम जेन दिन जीव हेले हल आउ হলি হালা नंगल इ हल नंगल चाष चालीछि बोली कर जीवनटा चालीछि हाँ। जेन दिन जीव एवं परम एका सारे मिसी जिबे हाय ग। इ प्राण छाणी करे हमें स्वर्गवास বাস হে মা तेणु करी गर्भ गंजन नरहरि गर्भ न सहन्ति কাহারি कीट पतंग जीव परम जे कोनोसी जीव जदि आमे गर्भ कर्मा हाँ। निहाती भाबरे हमर गर्भ चुना हे ननी जानी थारे आज्ञार कथा कहि दउ छे हाँ। गुटे स्त्री जदि पर पुरुष संगे संपर्क रखबा हाय ग। बळे तार के अमंगल हेबा হ্যাঁ হ্যাঁ अरे हे पर पीरती विषम पर प्रीति नहीं पर प्रीति करी अहल्या सुंदरी से गौतम नारी पर प्रीति करी अहल्या सुंदरी से गौतम नारी से तो होइला रही पाषाण से तो होइला रही पाषाण तुति ननी जानी थारे पर पीरति विषम वृंदावती नामे से महासती जलंधर अटे ता निज पति रे म जानी था सती तार तो केबे नहीं हेला मरण तार तो केबे नहीं हेला मरण ननी सुनु थारे पर पीरति विषम
ননিল বৃন্দাবতী বলি জড়ে সতী স্ত্রী তার স্বামী ଥିଲେ জলন্ধর জলন্ধর দানব অন্য অত্যাচারকে সহিরে পারি দিনে নারদ মহর্ষি যাইছন জলন্ধর পাশকে তো নারদ মহর্ষি কহিলে জলন্ধর তোর পাখরে সবু আছে কিন্তু গোটে জিনিস নাই ন তো কাଣା নাই ন পার্বতীঙ্কর পরে সতী স্ত্রী তোর পাখরে নাই তো পার্বতীଙ୍କୁ হরণ করবা পাই জলন্ধর যাইছে কৈলাসপুরকে আগ পার্বতী পতি প্রভু পঞ্চানন সঙ্গে দিনে কলে তরণ রে মা কলে তরণ মহাদেব এবং জলন্ধরর বিশাল কায়া বর্ষ বর্ষ যুদ্ধ চালু থাকে কি হে কাহা ঠারু কম নেই না দয়া করি ସମସ୍ତେ ମା ଭଉଣୀକୁ ମୁଇଁ ଅନୁରୋଧ କରୁଛେ ବାପା ଭାଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଇଲା ବେଲେ କେତେ ସୁନ୍ଦର କରି ଶାନ୍ତିରେ ବସିଥିଲ ଇହାଦେ କାଇଁ ଯେ ବୋଲେ ନାରୀ ଶିକ୍ଷା ହେଲେ ଆମର ଗାନେ ଟେ କଲ କଲ ହେସି ନା ଆରୁ ଏନ୍ତା ଚିର୍ଲା ବେଲେ ମୁଁ ନାଇଁ କହେ କାଇଁ ଯେ ଏଡେ ବଡ କଥା ବୋଲେ ନାରୀ ଶିକ୍ଷା ବେଲେ ଆମରଟା ବେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଜୁହାର କରି କରି କହୁଛେ ସମସ୍ତେ ଶାନ୍ତି ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରି କରି ବସ तो जलंधर एवं महादेवंकर विशाल काया युद्ध चालू थे किए कहा ठारू कम नहीं तो दुही लोकर कहार भी मृत्यु नहीं होते क्या जने मरुथि जानी छ आगो सतीत्व बल रे तुहे बलियार सतीत्व बल रे तुहे बलियार कहार केबे नहीं है ना मरण मरण ननी सुनु थारे पर पीरति विषम वृंदावती सती थिले बोली करी जलंधर दानव के महादेव मारी नहीं पारुथे माँ पार्वती सती थिले बोली करी जलंधर के महादेव के जलंधर मारी नहीं पारुथे कली जुग रे माँ माने जदि निजर स्वामी छड़ा अन्य पुरुष कि जदि नहीं देखबे निजर स्वामी रो केभे भी अमंगल नहीं है आ आजिकली कली जुग रे नारी माने जल्दी विधवा कहे होचन जानि छ ए माटे ज्यादा नून मसाला खे बिछ जके बोलसी नहीं नहीं निजर स्वामी थाउ थाउ अन्य पुरुष संगे संपर्क रखले निजर स्वामी रो आयुष हानि हेसी निजर स्वामी को अतिरु अति पर्यंत इति पर्यंत मिछ कथा कहबा बेले निजर स्वामी रो आयुष हानि हेसी बुझी पारु छ बनी गोटे जिनिस हला तो बतर ही जासिना काय कथा निजे पिला घरे ते गरीब घरटा जदी पार सात पटी कर महाजनिया झियटे बियाह हिछु एटा गला गो बुआ ए नानी तो जलंधर अन्य अत्याचार के सहिने परि करी प्रभु नारायण जलंधर संगे युद्ध कले भगवान विष्णु को मध्य हरे देथिले जलंधर दानव तो भगवान विष्णु दुईटा अवतार धारण कले जलंधर अवतार धारण करी करी वृंदावती संगे रमण कले जेन दिन वृंदावती अन्य पुरुष संगे रमण करी छ तार पतिर प्राण चली गला जदि मां माने जदि अन्य पुरुष संगे संपर्क रखबे बेले निजर स्वामी रो आयुष हानि हेसी जानि त भागवत काना लेखला भागवत कहे सुन सुजन भागवत कथा कर श्रवण गम कर श्रवण आग भागवत कहे सुन सुजन सात जन्म जाए नारी विधवा जान गम विधवा जान भागवत रे जगन्नाथ दास कहले जदि नारी जदि गुटे अन्य पुरुष संगे संपर्क रखबा सात जन्म पर्यंत से नारी अल्प आयुष रे से विधवा हो बुझी पारुछ तेणु करी करी माँ माउसी को जोहार करी कर कहू माँ माउसी को मोर कथा घेनो पर पिरती रे नहीं देव मन गम नहीं देव मन
এটা তো সংসারে লেখা আছে যে হ্যাঁ। পরর পিলা পরর টুকিলকে লোক ঘর বর করে তোর ননি আর মুই হেনতা মুই হে জোয়ান টুকিলের কথা মানে কହୁଛି କି পরর লাগি তো নিজর যে কোনে ঝিওর জন্ম হচ্ছে পর ঘর দিল লাগি গাদি তো পরীক্ষা আছে যে নিজর স্বামী থাই করে অন্য পুরুষ সঙ্গে সম্পর্ক রাখবা সুন্দর চিজর অপসাদ নাই যেবে দিতে নোয়া দিতে তাই নাই নাই যদি গোটে বিবাহিতা স্ত্রী যদি অন্য পুরুষ সঙ্গে সম্পর্ক রাখবা 7 জন্ম পর্যন্ত সে অল্প আয়ুষকে বিধবা হাই গো ওড়িয়া ভাগবতরে হ্যাঁ হ্যাঁ জগন্নাথ দাস কহে कहले यार गो তোর ননি কে আমি বুঝাই না यार যে রোড়ে জীব সে রোড়ে আবু বেলাই যা কি বাক্য সে বাক্য মা মাউসী কো করে জোহার ছনকর সুখ লাগি নাই হেব কাতর গোমা নাই হেব কাতর ইটা ভাবিলে কিছু বিপিন ইটা ভাবিলে কিছু বিপিন ননি শুণু থারে পর পীরতি বিষম ননিল हाँ हाँ बोल वृंदावन बिहारी लाल की जय ग्रामवासी समस्तंकर मंगल हो एक बार हरि बोलो गुरु बिना जे पाठ कौड़ी बिना जे हाट बिन पैसा रे बाजार के जीव समस्तंकर आगे ही निस्ता हेब तो पहला हमें गुरु वंदना ठीक करना तापरे बाकी कथा बात आके नेमा ननिल ननिल सुनु था गुरु तारा हे बाबू गो सुनु था गुरु तारा अरे फकीर बलिर गुरु मोहर चिंदा गुणा ताकर घर फकीर बलिर गुरु मोहर चिंदा गुणा ताकर घर मामु गो सुनु था गुरु तारा मामु गो सुनु था गुरु सुरनानी मोर गुरु हेले फकीर नाय हाय गो भारी चालाक लोकटे फकीर नाक हाँ आउ गुरुंकर वासस्थान हेला चिंदागुड़ा छाणी दिगर गनी जे है ना कर दिला ना गुरुंकर जिल्लाट हेला नुआपड़ा ये तो गला पीना मोर गुरु ना ए मा तमर गोरटा गला वाला यहाँ दे तमने जटा हाय हाय बाहर को खारन सुंदर मन करो मन ना सुनबा हो मामू को तुम्हें बड़ा हर बरियाटा गाय की बोला था के खेलू छु गाड़सा रे बेड़ी हमें कमिया लोग चासी बासी लोग सकाल पहले माने होरुआ बोला बाकी होती नंगल ले धर ले आगो पास के आसी कहूती सम कह तुमर नाटा सावंकर मिस यू हे पास के आसी कहूती सम कह तुमर नाटा ऐसा नहीं है बाबूजी मामू गो तुम्हें बड़ा हर बरियाटा मामू गो तुम्हें बड़ा हर बरियाटा पिला गो तुम्हें बड़ा हर बरियाटा पास के आसी कहूती सम कह तुम नाटा पास के आसी कहूती सम कह तुम नाटा मामू गो तुम्हें बड़ा बरियाटा पिला गो तुम्हें बड़ा बरियाटा आमर राजा खड़ियाल शुक्रवार बाजार राजा खड़ियाल शुक्रवार बाजार बुलिए खुएदम तुम्हार मन कला
কলাটা বুড়িয়াইলে খুয়ে দেব তোমার মন কলাটা পিলা গো তুমি বড় মোর বরিয়াটা ননি হো তুমি বড় মোর বনিয়েটা শুনছ হে রমাকান্ত বনি নাট মোহর কেতে হে সহর পর আমার ঘরর মুই সপর গেলা পুয়া মতে করছ না ধর মোর ঘর চিন্তা কুড়া চিলা নুয়া পড়া আয় বগ পুলি পুলি আইলে পিলা পুলে নেমু তমকু পাতে অছে তি খালি আমার রাজা খড়িয়াল শুক্রবার বাজার রাজা খড়িয়াল শুক্রবার বাজার বুলি আইলে খুয়ে দেবো তোমার মন কলাটা বুলি আইলে খুয়ে দেবো তোমার মন কলাটা ননি হো তুমি বড় মোর বলিয়াটা পিলা গো হো তুমি বড় মোর বলিয়াটা মোর নাগা শুনল তো হয় গো এ পিলা আর দুইটা আর এটা পরীক্ষা দেলা লেখে নকল দউছন গো ছনে ছনে কে গাও আছে বানা পোতা আমার গানে পরে তোমকে রিসে দিলে গো ডু কর कैसे